सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारत फरवरी में बेब्स शिखर सम्मेलन के करत मेजबानी। लग्जरी डोम सिटी कुंभ मेला में बन के हो गेल तैयार। आप सांसद संजय सिंह लगौलन आरोप कि उनकर पत्नी के नाम वोटर लिस्ट से हटावल जा रहल हे। बिहार में 400 आधार सेवा केंद्र खोलल जाए। पहाड़ी राज्य में चल रहल हे बर्फीला तूफान। कश्मीर में अटल टनल बंद कर देवल गेल। पटना में बीपीएससी अभ्यर्थी पर लाठी चार्ज के साथे ई ठंडा में पानी से कैल गेल बौछार। न रहलन पूर्व आईपीएस आउ पटना हनुमान मंदिर के संस्थापक सचिव आचार्य किशोर कुणाल 74 बच्छर के उम्र में हार्ट अटैक से उनकर कल हो गेल निधन। H-1B वीजा मामला में ट्रंप टीम एक मत न है। जॉर्जिया में मिखाइल कॉवेल सावलिन राष्ट्रपति पद के शपथ। दक्षिण कोरिया में रनवे पर विमान धू धू करके जर गेल। 179 आदमी के हो गेल मौत। विमान के पहिया खुलबे न कैल हल। इजराइल के दावा कि कमाल अस्पताल में 240 गो फिलिस्तीनी हथ अरेस्ट। गया एयरपोर्ट से 8.8 करोड़ के मादक पदार्थ पुलिस कैलक बरामद। गया किउल रेल खंड के दोनों पटरी पर नया बच्छर में दौड़त ट्रेन। आजाद पार्क में 2 दिवसीय वर्णवाल परिवार मिलन समारोह के आयोजन कैल गेल। इन्हें मगध मेडिकल कॉलेज भी अखिल भारतीय दांगी क्षत्रिय संघ के मेडिकल शाखा भी आयोजित कैलक मिलन समारोह। आओ अब कुछ खेल के समाचार। कोनेरू हम्पी जितलन विश्व रैपिड शतरंज खिताब। चौथा टेस्ट में ऑस्ट्रेलिया 333 रन के लक्ष्य भारत के दिलक है। खो खो लीग में बिहार के कांस्य पदक लगभग पक्का हो गए। विश्व टेस्ट चैंपियनशिप में पहल बेर दक्षिण अफ्रीका फाइनल में जगह बना लेलक। Doctor Farasat Hussain memorial football tournament के उद्घाटन केंद्रीय मंत्री जीतनराम मांझी गया में कैलका। जहां तक मौसम के सवाल है, पानी बरसला पर ठंड बढ़ सका है। ऐसे नया साल में ठंड बढ़े के उम्मीद है। चली चली अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।